दुआ पे वठन नारे तकबीर आवाज रखो जे नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारा हैदरी मुर्शिद हुसैन हुसैनी फकीरो ये दी असा अल्लाह का घुरिया हाथ मथे खड़ी मिल के गालायो ये दी असा अल्लाह का घुरिया हाथ वो दी विंदो जो हिन मेंबर ते मुर्शिदन करीम जा बचड़ा खिताब कंदा दुरूद शरीफ बुलंद आवाज से अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल्आकिबतु लिल्मुत्तकीन अस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया'i वल मुरसलीन सुभान अल्लाह दुआ पे वठन नारे तकबीर आवाज रखो जे नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारा हैदरी मुर्शिद हुसैन हुसैनी फकीरो ये दी असा अल्लाह का घुरिया हाथ मथे खड़ी मिल के गालायो ये दी असा अल्लाह का घुरिया हाथ वो दी विंदो जो हिन मेंबर ते मुर्शिदन करीम जा बचड़ा खिताब कंदा दुरूद शरीफ बुलंद आवाज से अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल्आकिबतु लिल्मुत्तकीन अस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया'i वल मुरसलीन सुभान अल्लाह व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल ला अस्अलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दता फिल क़ुर्बा सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम मौलाया सल्ले व सल्लिम दाइमन अबदा अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम या रब्बि बिल मुस्तफ़ा बल्लिग़ मक़ासिदना वग़फ़िर लना मा मज़ा या वासिअल करमी कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं ये जहां चीज है क्या लोह कलम तेरे हैं यूं ही नहीं जहां में चर्चा हुसैन का कुछ देख के हुआ है जमाना हुसैन का सर दे के तो जहां की हुकूमत खरीद ली महंगा पड़ा यजीद को सौदा हुसैन का
अफजल है कुल जहां से घराना हुसैन का, नबियों का ताजदार है नाना हुसैन का। एक पल की थी हुकूमत बस यजीद की, सदियां हुसैन की है जमाना मेरे हुसैन का। मरहबा मरहबा मरहबा। मोदे सामीन हजरात, प्यारी नूरानी रूहानी जमायत जीअं त इस्लामी साल जो पहिरियों महीनो मुहर्रम उल हराम हली रहियो आहे। अॼु हिन 10 तारीख़ ते हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे प्यारे नवासे हज़रत इमाम हुसैन आली मकाम रदी अल्लाहु ताला अन्हु इस्लाम जी सर बुलंदी ख़ातिर पंहिंजा बचा ॿार क़ुर्बान करे पंहिंजे नाने नबीअ जो दीन बचायो। उहो इमाम हुसैन आली मकाम आहे जंहिंसां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेइंतिहाई मुहब्बत फरमाईंदा हुया। इब्ने माजा शरीफ में रिवायत आहे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन। हुसैन मूमा आहे ऐं मां हुसैन मां आहियां। पोइ फरमायो, अहब्बल्लाहु मन अहब्ब हुसैनन। अल्लाह उन्हनि सां मुहब्बत कंदो आहे जेको हुसैन सां मुहब्बत कंदो आहे। हिनन अहल बैतन सां मुहब्बत जो हुकुम अल्लाह ताला कुरान मजीद में फरमायो आहे। अल्लाह ताला कुरान मजीद फुरकान हमीद में इरशाद फरमाए थो, कुल ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा। ए मोजा हबीब तू फरमाए त मां तोहां खां को भी अजूरो नथो घुरां मगर कराबत जी मुहब्बत। रिवायत कई हुई आहे साहिब कशाफ वारे खां, रुविया साहिबुल कशाफ अन्नहु लम्मा नज़लत हाज़िहिल आयतु कील या रसूल अल्लाह मन क़राबतुक हाउलाइल लज़ीना वजबत अलैना मवद्दतुहुम फ़क़ाल अलिय्यु व फ़ातिमतु अब्नाहुमा। मरहबा मरहबा मरहबा। साहिब कशाफ वारे फरमायो, जॾहिं ही आयत नाज़िल थी त सहाबा किराम ने अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांजा कराबत वारा केर आहिनि जन जी मुहब्बत अल्लाह ताला असांजे मथां वाजिब कई आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, वो हज़रत अली आहे ऐं मोजी न्याणी फातिमा ऐं उन्हनि जा फर्ज़न हसनैन करीमैन आहिनि। सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाअल्लाह। प्यारी जमायत, हिन आयत मां साबित थियो त अहल बैतन जी मुहब्बत हर मुसलमान ते वाजिब आहे। जंहिं मुसलमान जी दिल में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आल जी मुहब्बत आहे, उन्हनि जे लाइ सरकारे मदीना शहनशाह मदीना फरमाइनि था, अला व मम मात अला हुब्बे आले मुहम्मदिन मात मुमना। खबरदार जेको वफ़ात करे वियो मुंहिंजी आल जी मुहब्बत में, वो वफ़ात करे वियो मोमिन थी। अला व मम मात अला हुब्बे आले मुहम्मदिन बशरहु मलकुल मौत बिल जन्नत सुम्मा मुनकरौ व नकीरा। खबरदार जेको वफ़ात करे वियो मुंहिंजी आल जी मुहब्बत में ख़ुशख़बरी ॾे थो मौत जो फ़रिश्तो जन्नत जी उनखे, ऐं जॾहिं क़ब्र में दफ़नायो वञे थो त मुनकर ऐं नकीर उनखे जन्नत जी ख़ुशख़बरी ॾियनि था। अला व मम मात अला हुब्बे आले मुहम्मदिन फुतिह लहू फी क़ब्रिही बाबान इलल जन्नत। खबरदार जेको वफ़ात करे वियो मुंहिंजी आल जी मुहब्बत में त खोलिया वेंदा उन जी क़ब्र में जन्नत जा ॿ दरवाज़ा। मरहबा मरहबा। ऐं जंहिंजे सीने में अहल बैतन जो बुग़्ज़ आहे, उन्हनि जे लाइ सरकारे मदीना फरमाइनि था, मम मात अला बुग़्ज़ आले मुहम्मदिन मादा काफरा। जेको भी शख्स मुझे आल जे बुग़्ज़ में मरी वयो वो काफर थी करे मरंदो। अला व मम मादा अला बुग़्ज़ आले
मुहम्मदिन लम यशुम राइहतल जन्नत। खबरदार जको मरी वियो मुझे आल जे बुग़्ज़ में वो जन्नत जी खुशबू भी न लहन। प्यारी जमायत, इन हदीसुन में मालूम थियो त जेको शख्स हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आल जी मोहब्बत में वफात करे वने थो, उन जो मौत ईमान ते थे थो ऐं उनखे मौत जे वक्त जन्नत जी खुशखबरी ॾिनी वञे थी ऐं उन जी क़बर में जन्नत जा ब दरवाजा खोलिया वञनि था ऐं जेको अहल बेतन सां दुश्मनी ऐं बुग़्ज़ थो करे वो काफर थी करे मरे थो ऐं उनखे जन्नत जी खुशबू भी नसीब न थींदी। प्यारी जमायत, तुहां मुबारक जा मुस्तहक़ आयो जो तुहां जी दिलिन में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आल जी मोहब्बत आहे। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आल जी मोहब्बत ईमान आहे, बल्कि ईमान जो मरकज़ आहे। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी हजरत अब्दुल्ला बिन मसूद रिवायत बयान करे थो, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, हुब्बु आले मुहम्मदिन यौमन खैरुम मिन इबादति सनतिन व मम्मात अलैहि दखलल जन्नत। मुझी आल जी मोहब्बत एक ॾींहं जी बेहतर आहे पूरे साल जी इबादत खां। जेको वफ़ात करे वियो मुझी आल जी मोहब्बत में वो जन्नत में दाखिल कयो वेंदो। एड़ी तरह एक रिवायत है मौला अली खां, अन अलीइन क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन नुजूम अमानुल लि अहलिस समाए फ़इज़ा ज़हबतिन नुजूम ज़हब अहलुस समाए व अहलु बैती व अमानुल लि अहलिल अर्द फ़इज़ा ज़हब अहलु बैती ज़हब अहलुल अर्द। मौला अली खां रिवायत आहे, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, सितारा आसमान वारन लाए अमुन आहिनि। जेसी ताईं आसमान में सितारा रहंदा आसमान कायम रहंदो ऐं अहल बेत ज़मीन वारन लाए अमुन आहिनि। जेसी ताईं अहल बेत ज़मीन ते मौजूद आहिनि हीअ ज़मीन कायम रहंदी। हजरत अबू ज़र गफ़ारी रदी अल्लाह ताला अन्हु कातला जे दरवाजे ते भी फरमायो, छा तव्हां मूंखे सुञाणियो था? तवाफ़ करण चयो, तव्हां जलील क़दर साहबी आहियो। पाण फरमायो, मां तव्हां खे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो फरमान ॿुधायां थो। मुंहिंजे आका फरमायो, मसलो अहल बैती मसलो सफ़ीनति नूहिन मन रकिब फीहा नजा व मन